हे ने हमर दे हमेशा घर में रहत रह, कोनो बात के ठिकान बा? क्या कहता नहीं कि जा सामान लेबे, छठ बा, छठ में काम होई। तनी ध्यान दो सब पर, अपना सामाजिक त्योहार बा, पर ध्यान ना देबो तो फिर के ध्यान दी? 2 दिन के बाद छठ बा, सामान उमान देखा तरह ढेर महंगा हो गइल बा। ठीक बा बाबूजी, हम जाता नहीं बाजार, देखता नहीं जो सामान भेटी से लेके आए चला नहीं। जा जल्दी लेके चल आवा, काहे कि देखता एकदम समय नजदीक चलल बा। सब आदमी देखता रह, सब आदमी एकदम तैयार करता अपना अपना घर दुआर, अपना अपना सब कुछ के सजावता। जाके सामान उमान ले आवा, हमू बैठल बैठल कोनो न कोनो काम उम क देम। ठीक बा बाबूजी, जाता नहीं। पैसा सबा लगे? हाँ बा। जा लेके आवा, सामान लेके चल आवा। अब बहुरिया के कह दिया खाना बनावे के। अच्छा लड़का तो चल गइल बा सामान लावे, कोनो बात नहीं छे। हम तनी कोदारी लेके आ दरवाजा पर जितना घास फूस जमल बा सबटा के तनी साफ सुथरा क दी, जे एकदम हमरो दरवाजा एकदम चमचमाई लागी। काहे कि छठ मैया के तो महिमा अपार नु बा। चलल जाई। कहा जानी कहाँ रहता ना दोनों बाप बेटा काम। ये दोनों से तो तंग आ गल है। कहाँ होंगे सब? जाए जी सुनता नहीं? हाँ जी बोली। जगह देता हम जगह रख देना। क्या कर दारू? का पर रखे के ना बा? एक जुठा के रखबू तो का भल? ई परब खातिर आइल बा। तो ठीक है ना, तो धोआ जाई। धोआ जाई? तुम पागल बेरुले बारू का? दीदी इतना बा। है सुतारू फिर ज्यादा रखनी अपने। खाली हमेशा खाए लू, हमेशा खाए पिए कुछ हम कम नहीं खाए। रोटी ना खाई ना, कि कोई और के खाईला? बाबूजी कहाँ बारम? कोई कहीं खाई नहीं बनाओ थे जा। बोला बाबूजी के तो। बाबूजी, ओ बाबूजी, राहुल बेटा बुलावता। जाई। बाबूजी, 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 ए बाबूजी, पता ना वो बुढ़ारी में कहाँ चल गए? बुझाता नहीं खे, परब आ गई। एक तो बेलुरा है कोनो काम के ना धाम के, खाली खाली अब बैठल रहली। तो और का जाता? ए तू लोग का हल्ला करे बारे? एकदम घर में मछली के अथी बना के लगा। बाबूजी हैली लो बहू, ये सब बात पे तनी ध्यान द। तू आयल बारू, नया तो नहीं खे। 3 साल हो गल तेरा बसला है जी। सब जाने ला कि छठ में नीमे निष्ठे होला। ये हाथे खातर हुआ, ये हाथे मतलब कि सामान पकड़बू। तब जब कौन याद दो क्या तो कौन नहीं, बाबूजी लेके जाएंगे। हाँ तो का दारू ठीक बा ठीक बा। खाली खाली बस शांत रह, हल्ला ना कर। काहे ना करी हल्ला? हल्ला करे से का होई? पता बा छठ के त्योहार बा, ओमे तू हल्ला करबे ठीक लागी? गांव समाज का कही हमनी के कि दोनों प्राणी अपना में लड़ते रहेला। तू समझाई ना बाबूजी इनके ना, तो तू तनी ध्यान दो बात पर। तेरा पता बा पहले कि छठ पर्व का होला? पता नहीं खे का होला? बाबूजी हमहू करब छठी। एकदम एकदम काहे ना तू करबू, इहो तो करते बा। बाबूजी का से ना होई छठ। अरे तो काहे ना होई हमसे? सिखा दे, कोई सीख के थोड़े आवेला। एक दिन सहेली तो भर दिन में 4 बार शरबत पी आ 5 बार खा ली फल। देखा नहीं बाबूजी? ना वो के लेल तोरा ध्यान रखे के पड़ी, ठीक बा? एकरा से छठ न होई बाबूजी। हम करब। ओहो कितना तू लोग एकदम जमाई लूटा तारा। अरे समझैला से सब कुछ न होई। पता बा? अच्छा ई बताबा, तो तू जो पहले करत रहे तेरा पता रहे किछो बतैनी कि ना बतैनी? तो हमें तो शांत रह, बहू के हम समझा दे, बहू समझ जाई। ई ध्यान में रखिए बहू, कोनो चीज अटपट ना खई हो, ठीक बा? अगर छठी माई चाही तोहरो गोदी में ललनमा खेली। हमरा शौक बा कि नहीं कि हम पोता खेलाई। तू बढ़िया से रह, हल्ला गुल्ला ना करो। बात बात पे मतलब कि ओकरा टोक दे, बता रह, समझा द बात के, बात समझ जाई।
बाबूजी अगर पता है कि कितना महान पर्व है। वो तो हम जाना तानी के नहीं खे जाना छठी माई के महिमा सब जानता। इहो अनपढ़ थोड़े बिया, हमेशा मोबाइल पर तो देखते बिया, टीवी में तो देखते बिया, समझ जाई। यहाँ तक कि रोड पर थूक तक न बिगल जाला, आई खा लिया रोड पर बिक देली। ना ना समझा द बहू, तनी घर तर के सबके साफ सुथरा कर ल, ठीक बा। जितना सामान लेके आयल बा ओकरो बढ़िया से धो के। दीपू बेटा बात के सुन, काहे कि अगला बेर अपना सबके जगह ना मिलल रहे, उहे खातिर आज काल नहाए खाए के बा, ठीक बा। तो तू जा आ जाके तनी घाट के देख आब, काहे कि घाट के स्थिति ठीक ना रहेला। तो तू घाट बना आब। आ बहू जितना सामान बा घर में, जोन सामान लागी छठ के खातिर उस सब के तू तैयार कर बढ़िया से। हम जब तक आवत तनी खेत देख के, ठीक बा। अच्छा हल्ला गुल्ला ना कर ए बेरा, जा तू तनी घाट देखा, बहुत देखा तू घर में काम देखा, हम आवत तनी खेत देख के जा। नमस्कार, हम हैं आप सबकी एक्ट्रेस प्रियंका। जैसे कि छठ पूजा के लिए हम लोगों ने एक शॉर्ट मूवी बनाया है, उसको आप लोग जरूर देखिएगा। और आप सभी के परिवार को छठ पूजा की ढेर सारी शुभकामनाएं। और हमार चैनल यूट्यूब चैनल बा संगम मैथिली, ओकरा लोगन जरूर लाइक करब। संगम सीरीज के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी और कमेंट करके अपन राय बताइए। जय छठी माई।